अच्चू अउ बच्चू के जोड़ी, अच्चू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी। अच्चू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी। अच्चू अउ बच्चू के जोड़ी। ए निपोरवा बरतिया मन अभी तक ले नी आए हे। हमन ला एती पहुंचे 1 घंटा हो गे हे। काय करत हे रास्ता म ए मन हा? 1 घंटा हो गे, ओही कोती अटके हे। हमर इहाँ के देखा जीजा हो होही, मर जाथे पिए बा। रोकवाए होही गाड़ी ला कहूँ भट्ठी मेरा। ए बाबू पीला मन के उच्छा ले दई, काकरो घर गे रहे, घर ले निकले नी पाए, भट्ठी शुरू जाथे। अउ कोनो कोती बरतिया जा रथे त तो अउ कभू दारू पिए नी पाएन कके अउ मरे कस करथे। हाँ, हाँ, ये बड़का दई ठीक बोलती। सबेच घर के डौका लोग का वही हाल होती। हाँ, हाँ, दू बहिन भौजी तू सही कहत हा। ए बाबू दार वाला, फोन लगा तो, कहाँ मेर पहुँचे हे त ओमन हा। हाँ, हाँ, लगात हवो। हेलो अच्चू भाई। हबे दार वाला, बता रे साले। अरे यार अच्चू, तुमन अउ कतका बेरा करिहा, जल्दी पहुँचा ना भाई। साला करिया दार वाला, जुगाड़ करे हस बे हमन बा? आवत हन गा हमन जुगाड़त। ओए अच्चू, का कहत साले दार वाला हा? दिखा देते मोबाइल ला, मैं बात करा। हाँ, हाँ, लेवा तो ठीक है, थोड़ा जल्दी करे रहिहा। अउ सुन ना बे अच्चू, एक ठा मोर बा गोवा अउ जीजा बा ब्रांडी लेके आ जाबे। साला करिया, तोर शादी होत हे कि मोर बे? तै तो मोइला लूट देबे कस लागत हे। अबे साले अच्चू, तै जानत नइ हस का बे, मोर होने वाला डौकी के दू झन बहिनी हे तेला। हे कक्का, कहे भौजी के दू झन बहिनी हे? तै चिंता मत कर न रे करिया दार वाला, मैं तोर पूरा शादी के खर्चा उठा दहा, लेकिन हाँ, हाँ, मैं समझ गे बे कि तै का कहना चाहत हस। तै चिंता मत कर, मोर दुनो साली ला तोरे जगह सेट करवाहा। त बता, तोर बा काय लेके आवा मैं हा? तै हा मोर बा मुंह मत महके तसने वाला दारू ला लेके आबे। साला करिया, उसने त 1 रुपया के सनन गोली ल दबा अउ चुपचाप लिमान सही कठवाए बैठे रहा। बे, बाबू रे, मैं सस्ता नशा नहीं करता। मोर बा दू ठा महुआ पाउच, अउ एक बड़े जीजा बा गोवा ले आहा। ओए साले दार वाला, मैं तो तोर जीजा ए नोहा। तुमन जगह तो मोर कोई इज्जते नहीं है। मैं तो जीजा थोड़ी ना, तुमन तो मोला घुरवा म पागे हे। कचरा मैं तुमन बा कचरा। अउ यार अच्चू बच्चू, मोर छोटे जीजा गजनी ह अभी तुमन जगह आथे काय? त ओकरो बा फुल जुगाड़ कर दे रही है यार। ये की शादी होवत से, त बेचारा बा मैं कछु जुगाड़ करे नी पाए। त ओह जतका दारू पिया कही ना, ओतका पियाहा यार ओला। अउ पैसा के चिंता तुमन बिल्कुल मत करिहा, काबर कि बाद में मैं तुमन ला पैसा ला दिहा। ओए अच्चू, दार वाला मोर बा दारू के जुगाड़ करे बा कहिसे का? अरे हाँ, हाँ जीजा, तोरे बा जुगाड़ करे बा कहत हे। ले चल रखत हा अच्चू, जल्दी पहुंचा तुहू मन हा। तहाँ एती बारात जाके तैयारी करबो। हाँ ठीक है यार। ओए, मैं अपन सारा दार वाला ला कतका गलत समझत रहे, लेकिन बेचारा हा अपन छोटे जीजा के भी ख्याल रखथे। अरे, मैं तो जानत रहे कि दार वाला हा अपन छोटे जीजा ला भी बहुत प्यार करथे। दार वाला सही सारा सब कोई ला मिले। ओए दार वाला, I love you मोर सारा। आज तो बारात मा मैं बिना पिए बेंगचा सही कूद कूद के नाचिया। ओए बारूद, चल तै ट्रक के स्पीड ला बढ़ा, जल्दी जल्दी भगवार, जल्दी पहुंच के उहाँ ला मउहा दारू के जुगाड़ करना हे। हाँ, हाँ जीजा, ये दे बस 5 मिनट में पहुंच जाबो अब। ये दे बस 3 किलोमीटर अउ बचे हे। ये दे पहुंचने वाला है वो, मन हा 3-4 मिनट में पहुंच जाही। आओ मिया, देखा ओती ला, लड़की वाला मन कोती ले नाश्ता आथे रे बाबा। अतके झन बस आए का गा बरतिया? आधा झन अउ बचे हे गा, ट्रक में आवत हे। हाँ ठीक है। अरे भांचा, एती आ तो जल्दी नाश्ता ला लेके। तुमन कोन गा, पहली बतावा तो। अरे मैं लड़की के मामा जी। मामू, मैं हूँ लड़की का चाचू। हाँ? देख गा दार वाला, चिन ले रहा मन ला। ई मन ह तोर कका अउ ममा ससुर ए। हाँ, हाँ, वो चिन डारे, पा लागी गा कका ससुर। खुश रहो बेटा। अरे भांचा हो, तुमन का देखत हा? चलो ना भक्का भक नाश्ता ल परसा। हाँ? त ले बबलू, नाश्ता ला देबो। हाँ, हाँ, तल, त निताल, निताल ते देवत दाबे। हाँ? चलो, चलो, उतरो रे बाप। ओए, ब्लैक में कहाँ में दारू मिलथे, तेला जल्दी पता करा। मैं नी जाना, कसनो करके मोर बर दारू के जुगाड़ करा। मैं आज दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, टोटा के आत ले दारू पीहूँ। पहली सब के सब गाड़ी ले तो नीचे उतरा। ए निपोरवा हो, आवा तो पहली नाश्ता वा कर लेवा। कतका मस्त मस्त नाश्ता लाए हे दार वाला के ससुराली मन। ओए काकी, तुमन ह खावा बोजा नाश्ता ला, हमन नी मर जाथन खाए बा। हमन मरथन त सिर्फ दारू पिए बा, जेकर तुमन जुगाड़ नी करे हा, त जाथन हमन दारू के जुगाड़ मा। खावा बोजा तुमन ह नाश्ता ला, कभू खाए नी आता। चला बे, हमन जाबो ठेका मा, पता करबो कहूँ मेर ब्लैक मा दारू मिलत हे कि नहीं। अरे चलो रे जीजू, चलते हैं जुगाड़ में। पारो, कंसार होगे बे काका। तैं हा हमन के संग दारू पिए मत जाबे भाई रे। कंसाबा बे काका, मनसहू पिहा दंसारू। साला, तैं एकरे बर आए हस दारू पिए बा बरात। जा तैं बारूद अउ गोल्डी मन संग नाश्ता खाबे। हमन आवत हन ठेका ले। ए गा मुनीम, तुमन डीजे वाला तैयार करके रखे रहिहा, हमन आत हन एती मउहा मार के। लेवा जावा ठीक हे, लेकिन लिमिट में पिहा दारू ला। अउ एक ठा मोरो बा मउहा के पाउच ले आहा। हव, हव, ठीक हे, चला यार। ओए छोटू, एक ठा राशि मिलही का? हव, हव, मिल जाही गा। अउ ए बता, इहाँ ला मउहा दारू कति करा मिलथे? हमीच मन तो बेचथन गा ब्लैक म मउहा दारू। ओए, ते सही कहत हस ना? हाँ, हाँ, सही कहत हँव। बता, तोला के पाउच चाहिए तेला? ओए, हमन ला 3, 3 6, 3 9, 3 12। हे, हे, तैं हमन ला पूरा 10 पाउच मउहा दारू दे दे, 10 पाउच। अरे बाप, एक पाउच मउहा का कितना लगाए हो रे भाई? वैसे तो एक पाउच मउहा दारू ला 150 रुपया म बेचथन, अउ तुमन ह 10 पाउच लेबो कहत हा, त सब करके 1500 रुपया हो जाही। का कहे? एक पाउच मउहा दारू के 150 रुपया? साला, अतका कन तो देसी दारू के नी पड़त हे, जतका कन म तैं मउहा दारू ला बेचत हस। देख भाई, जेमन दारू नी पिए, तेमन जगह मैं ह मउहा दारू ला एकदम सस्ता म बेचथंव। अउ तुमन सही कोनो अनकइहा बरतिया वा आथे, जेमन जगह पिए खाए के कुछु जुगाड़ नी रहे, अउ दारू ला पिए बर फिफियात रथे, तेमन जगह मैं ह पूरा दारू के रेट ला बढ़ा चढ़ा के बेचथंव। दारू ला लिहा नहीं त कहाँ जाहा? ये जो किराना दुकान दिखत हे ना तुमन ला मोर, ये ह खाली नाम मात्र के दुकान ए। असली बिजनेस तो हमन के ब्लैक म मउहा दारू बेचई हरे। हे, हे, हे। त बाबू रे, हमू मन कोनो बरतिया थोड़ी ना हरन। हमू मन तो मउहा दारू पकड़ने वाला पुलिस हन, पुलिस। का कहा? पुलिस ह तुमन, पुलिस? हाँ हो, पुलिस हन, पुलिस। अच्छू बच्चू, अरेस्ट हिम। यस, करिया सर। अब मोल छोड़ देवा सर। अब आज के बाद मैं कभू मउहा दारू नहीं बेचा। अरे बाप, तुमको तो फांसी का सजा होगा रे भाई, ब्लैक में मउहा दारू बेचते हो। अरे उसना मत करा सर, ले दे के मामला ला निपटा लेवा। अगर तैं ह जेल नहीं जाना चाहत हस, तो 10 पाउच मउहा दारू अउ 5000 रुपया नगद कैश दे। कैसे करिया सर, तभे एला छोड़बो। हे, हे, 3000 रुपया दी तभो चलही, लेकिन तोला 10 ठा मउहा पाउच अउ साथ ही साथ चखना अउ डिस्पोजल सब ला तोला फ्री में देहे बर लागही। हाँ, हाँ, ठीक हे करिया सर, बन जाही, बन जाही, मैं सब ला पैक करके देत हँव। हाँ, त चल जल्दी पैक करके दे रे गदहा। अउ बाबू रे, एक ठा बात ला त याद रख लेबे हमेशा, ब्लैक में मउहा दारू बेचथस ते ठीक हे, लेकिन सही रेट में बेच। अउ ओतको में शुद्ध माल बेच, शुद्ध, बोले तो एकदम खांटी। हाँ सर, बिल्कुल। ये लेवा धरा तुमन के दारू ला। ओए, हाँ, हाँ, दे ती मोला। ये लेवा धरा सर। ओए, आज तो तोला हमन छोड़ देथन, लेकिन एक शर्त मा, हमन ला जब भी मउहा दारू पीना रही, त तोरे दुकान मा आके पीबो, ओतको मा फ्री मा। हाँ, हाँ सर, ठीक हे, तुमन कभू भी आवा, मोर दुकान मा फ्री मा दारू पिए बर मिल जाही आप मन ला। यार, आप मन 5000 से भी ज्यादा आदमी हमार वीडियो ला देखथा, लेकिन ना तो वीडियो ला लाइक करा अउ ना ही चैनल ला सब्सक्राइब करा। त चला जल्दी, अभी के अभी तुरंत वीडियो ला लाइक करा अउ चैनल ला सब्सक्राइब करा, तभे तो हमन के थोड़ा हौसला बढ़ही वीडियो बनाए मा। अजय कुमार राठौर, मंटू राम साहू, भोपाल अयोध्या नगर, उमेश जायसवाल, सारंगा जशपुर से, लैला मियां, अहमद खान बिलासपुर से, संतोष कुमार केवट छेछा से, उमेश्वर देवांगन कज्जी से, गंगा प्रसाद देवांगन कज्जी से, मनीष और मयंक कश्यप, वर्षा मांडले, आकाश कुमार बरेठ सिवनी चांपा, गुलशन ऑडियो डाहिडा से, मैरी नेताम बार नवापारा से, लैला आर्या विश्वकर्मा रानी तराई से, टेमिन मांडले रायपुर से, अउ डब्बू मामा, जया मौसी, नागेश मामा, नेम सिंह राजपूत कवर्धा से, दीपक राजपूत बिदबिदा, श्याम कुमार रुमकेल पटेवा, अजय सिदार रेवाडी अउ गोलू डीजे डौकापारा, विनय कुमार विशाल सिवाना खुशी टिकुल पसाटोला। अउ यार तुमन मोर हिंदी चैनल ला कोई सब्सक्राइब नहीं करत हा, जावन भाई जल्दी सब्सक्राइब करा, ओकर लिंक कमेंट बॉक्स में हे।